आई सरकार हमार नाम विक्रम पड़ी, हम जात के कुहार बनी। हमार मलिकाइन बड़ी जिनकर नाम पार्वती हो। एगो हमार बहन बड़ी उनकर नाम लक्ष्मी हो। हमार बहन लक्ष्मी जौनी समय अपनी घरे जाए लगली, हम उनका से ही वादा कैली कि हम तोहरा घरे हर रोज ना, हर महीना में ना, लेकिन साल में एक बार भेंट करे खातिर आई। वह कहिया जहिया सावन के रक्षाबंधन पड़ी कहिया। ई बात जब हम सुन तो रक्षाबंधन आवे के 5 दिन पहले ही से हमारा घर में झगड़ा लफड़ा लग जाला। अब यही से रउआ सब मिला ली कि कौना विचार के बाड़ी हूँ। आई हमारा घर में एगो और आदमी बड़ा जिनकर नाम चिहुटन हो। वो हर काम में हाथ बैठावे ले। हम चिहुटन बाबू के बोलावत बनी, बबुआ चिहुटन, चिहुटन हो। ए इहो कहा कोई भुला गइल बा का? अच्छा ढेर दूर से आवत वही गोड़ लगता रे भैया। अरे खुशी रहो बाबू, खुशी रहो। आ गइलो अक्का बात बा हो। सुने ना, तार भौजी लौकली है कहीं? भौजी नहीं लोगली है ना लौकली है, घर में नहीं रही है का? तन देखबो घरे बारी तो बोलैबो। 1 मिनट हम बोलबाबो तारी। भौजी बाड़ी हो, ए भौजी बाड़ी हो। भौजी घर में बड़ी ना भाई, काहे बोलत नहीं हो? हम तो वह बोलावत है, देखत नहीं घर में बड़ी नहीं। का जने सुनात नहीं कहूं भौजी बाड़ी हो, क्यों घर में नहीं खिन गइल हो? बाबू चिहुट कहो कहीं नहात नहीं हो। अब का जाने, हमके पता नहीं है, मगर हम जाते नहीं घर में देखा तारे वो आवत रहले तो झंझटिया करते आवेले। हैं झंझटिया तो न से आई धीरे से। अच्छा देखता आवत हो है। भौजी बाड़ी हो, आइयो ए भौजी कावल में हला करे। कहां बालू बोली का बात बा? देख लो का हो? आई बड़ी भौजी, अब लो बतिया लो। देहुता कहीं का ए रे आइल बड़ी भौजी और बतिया लो। तो हम तो वह कहता नहीं। ते कहता रे दुकैसन बात देख ली लो। यह हमार मलिकाइन है। हां हां सीटी नंबर कर ए मुन्ने केने गइल बड़ी भने अब तनी हे बोली बगलवा का आ तनी का बोलौनी है का खत? अब रउआ सब बताई, घर में 2 आदमी बाड़े। हमरा अगर कोनो जरूरी काम पड़ जाओ तो इनका सराई ले, इनका कोनो काम पड़े तो ई हमरा सराई ली है। बाप रे बाप। इनका के बोलौनी तो आवते का कहतरी से देखबे कनी। हेलो का हाजी का हरदम चिल्लाते रही ले। कौन हला बा हला बा का खातिर? हालत तहरे खातिर बा। का खातिर बोली? सुनो कहो तू तो जान करू कि हर रक्षाबंधन के जाइले हम अपना बहन के राखी बंधवावे खातिर। वही तरह से एहू मेरी तैयारी बनी। अब रह गई कि तनी हाथ खाली बा, हां हां पैसा कौड़ी बा ना। अब बटले बा। तो हमार विचार हो हां कि जौन हो कलकत्ता से ललकी सरिया ले आईनी, उ साड़ी तोहरा के कबो पहिरल ना देखनी हो। ये मेरी हमार विचार है कि वह साड़ी दे दी तू, वह साड़ी लेके जैती अपने बहन के घर राखी बंधवाईती, राखी के बंधाई देख देती। बड़ा बहन असल वाली जाए पहले कह जाए। हां लागले हारा करे कदी पढ़ाई से बाप पहले कह जाए, पहले के आंखें बनवा जाए। ए हम तो भाई बास हो। हां हां तोरो भाई बड़े को भाई तो जाके मन हो। हां हां एगो काम कर भौजी। का अरे दे दो, राय से मान जा जाला, दे दो तू चल जई हो। बाप रे बाप। कौनी बराबर से कलकत्ता कलपाता है तो पियन हां उहन रे का ले करे एगो साड़ी, एगो साड़ी उसमें की में हलल बा सरिया दे दो, सरिया दे जा बहने कह जा, बहने कह जा। एगो त कलपाता से साड़ी रे बहु सरिया पर राख गड़ल बा। हां गड़ल बा हलल बा अखी अच्छा सरिया दे जा बहने कह जा। 12 वर्ष में एकेगो साड़ी देले रहले तारा के कलपाता से होले तो। हां रे मते के बेटा आ 11 वर्ष का उ घरे घूमत रहलु हो रे
हई वहां का दियल हो हाय त के कर दिहल हो हाय कुल सब नहीं हर के हो हां हां रे भाई भौजाई अब कान में का भाई के हो हो डर कैसा बा भाई के हो आ 3-4 गो लड़का कम बोलो नहीं कोई जाई हो हमरा भाईया के बकुल चुप अच्छा जाते लिया हां कौन सी जक लेके क्यों आओ रुक क्यों लेके आवो हम तार के जानत नहीं खी ए भाई आगे मर जा तू आई ओने पार देबा का का हो? तारा हो तारा के ए चल गई का आ भाग मर जा तारा के बियाह लगा दियो ले मर दे का भइल बरे हम सुन ले बानी जे मेहरारू से तारा मोर तनी जेठा रहेला बड़ो ना अच्छा हम जगह जाइए तू ही छोट बड़ा मौगे एक हाथ का बड़हन बिया तो ई तारा तार के बियाह लगा दियो ले तो ई तारा जानकारी नहीं है कि ये बियाह के अगुआ के रहल हां हां अख्तर भाई रहल अच्छा माली हां जानते बड़ा उनको देखत रखी ना कैसे धोसड़ बाड़े हां हां वही सेट कैले बड़े तो गइली हो हां हां गोल बड़ी बाकी एगो बात सुन लो का हो तहार मेहरारू एक नंबर का मऊ बिया बेहुदा कहीं का रे ई कुल बंधन कहल जाला ए मर जा तू का कहत तू कतना राई से बतियावा तारा उ हाथ चमका बतिया मेहरारू लोग के काम उहे न हो अब का करबो जैसन उनकर आदत पौसने न करी हे रे ओ यो बस ए, एक त जल्दी कहला है आवे के तोरे ऐसर मरत है औरी मौगी के बिगाड़ ए हालती कहला है आवे के भौजी आवा हो ए दादा उ कहवा गोली घरवा में बक्सा खोल रहे हैं बक्सा बक्सा सारा बक्सा का सामान हुआ चोरा के धरतिया है घरी भाई कुछ करे ले भौजी हाथ गोड़ ना चलावे त हम कोयला बिना मरे एक देख हां मैंने घर के सब काम उहे करेली सब करबो उहे ई तो बात जाइजे बा ई कौन ना जाइज कहत रहा भाई बात सही बा देखबो का जने घर में जाके भिगा गई भगवान करे करे जे इंकरा सर मोरा 2-4 गुम करे औरी मिलो रे, अच्छा हां दू चार गो औरी बहुत ना तो ई तो पस ते बड़का पिटौर बारिश तेरे बेहुदा का भइल रे देखबे भौजी आ गइली घरवा में चुनरी फुनरी कुल निकालत रही है साड़ी लेके बड़ी देख लो आ गई का हां आइल बड़ी ए सुनो का जी उतने बात नहीं है तो को बात बा अब बतिए बाकी गइला के बाद हां दू गो लइका बड़े सब कहियो से कि मामा आ गइला मामा फोफी दा चुतिया कहीं तो हम का बनाए घर में कुछ बा मामा लोग खाली फोफी लेके जाला बना दी लइकन खातिर कुछ ना ले जइबो अरे तो लाई मिठाई पुआ पकवान ई सब ना घर से लेके जाइल जाला हां पुआ पकवान ले जइबो एगो काम करियो ना हां बोला 20 रुपया का तू बासाता के लियो बासाता अच्छा हां देख ली लो हेती चुकी से तहत हो गई एकरा मुंह में के 4 गो दांत चूहा लेके भागल बने सब सुतला में वही में है एकर बेरिया मुंह में है बहरिया जला यही के चलते ओकर ना हो पता सही कहला बसाता ए भैया फरहर हो हां हां फरहर अब हमरा चलो का ढेर दूर जाए के बा अच्छा तो बतासा कहल जाला हां तो गइली बाड़ी यही जा ठीक ए साड़ी दो ए जी का हो करिए बनावे तो हम का बादी याद भाऊ लेके जाए सुनला हो रे घर में कुछ नहीं भाऊ है। अरे सब के खाना खा ला ओकली खतराक भौर जाई हम का बनाए रे कुछ घर में कुछ बा हम का बनाए तो पिए ना असली में जानते रे ए मौगी का रे। हमरा कहे ना मौसम कोई है हाँ अपना मौगी के डांट दियो सुन लियो सुना जानते रे आगे भौर खा के है तो बड़हन भइल बड़ी सुन लो सुनी साड़ी ली अच्छा अपना बना रखी बहन के साड़ी कफन हो जाए कोले बड़ी तो शुरू करो ना पार्वती ना कोई जैसे शुरू करो न जाने कई बार के पहनल साड़ी लेके अइलू साड़ी देख समझ किला ई साड़ी ले जा के राखी आईने के दिहा चाहे ई साड़ी तोहरा बहन खातिर कफन हो जाई ऐसन बात कबो मत कहियो हां जी हां कफन होई कफन सोनिया हो बोना खातिर जो दी है चाहे मो दिए चम कोई है सुनो
आ लइकन खातिर कुछ नहीं खूब बना के ले आई कुछ ना अब का बनाई तो कुछ पैसा कौड़ी होके तो दे दी तू पैसा रास्ता में लाई मिठाई खरीद ली थी ओ अब कहा जाए का जमा कहां जाए कैसे कदम मांग जाएंगे क्यों बाजी घर वाले क्यों बात नहीं दे दिया के क्यों बा घर वाला हाँ हाँ जो तुम तो लोग मांग दे दी पैसा यहाँ के जा चल बहन जो लोग का मांगे के बता लोग का घरों में चल जो पैसा ना लोग दे दी घर में चल जो हाँ तो जा तारा से बोलो तरीका का भइलो एक नंबर में रानी झंझटिया होटल पैसा देली हो पैसा लिया तो रात जाकर वो फोन चला तो जात रहो अच्छा पैसा नहीं खे अब पैसा नहीं खे ना तो चलो चल जा चलो मर्द तू नहीं तो काम करो ना ऐ कहो जहाँ गड़िया मिली तहाँ ले चल के हमरे पैसा दे भाई बस वाला बस वही जा रोकले रहिए भैया हम अबे आवे तनी भैया के लगे चलो चलो बस और कल तो चलो चल जा गाना चल मर्दे कुछ कहो तो ओहो सर जरा बोलो अरे चलता मैं बनी रामा अपना बहिना उड़ाया रे रामा हो चलता मैं पानी अपना बहिना उड़ाया बहिना उड़ा हो बहिना से राखिल हवन वाइल हम जात के कुहार हुई हमार नाम रघु है हमार काम बा दिन भर माटी के खदान से माटी निकाल के ले आइए बर्तन उर्तन बना के जहाँ काज प्रयोजन ब्याह शादी घर भोज अंतिम संस्कार जने कुछ भी परे लाओ जी बर्तन हम बना के पहुँचाई ले ओहि से हमरा परिवार के कल गुजारी चलेला भगवान दुर्गा माता हमरा के दूगो वंश पहले बानी एगो बेटा एगो बेटी बेटा का नाम पप्पू है बेटी के नाम सीमा हम दोनों भाई बहन के उनका लोग के पढ़ावत लिखावत बानी कि पढ़ लिख के होशियार हो जाई लोग एक घड़ी पढ़ाई लिखाई के जमाना आ गई बा जब तक लड़की के नहीं पढ़ावल जाए जा लड़कों के पढ़ावल लिखे जाए जा तब तक शादी करे में बहुत दिक्कत होता हमार बाबू के नौकरी हो जाई पप्पू के चाहे कुली बिजनेस हमार बर्तन बनावल छूट जाई बर्तनों के बिक्री ये सरकार उतना होत नहीं है जब से फाइबर प्लास्टिक चल गई हमनी के कमे बिक्री बा ठीक बा हमरा पत्नी के नाम लक्ष्मी है हम लक्ष्मी के बुलाई और लक्ष्मी के बुला के उनका से कुछ बात करी ए लक्ष्मी लक्ष्मी हाँ बोली हम तहरा के ही खातिर बोलौनी हा आज देखा कई घर से बहना आई बा कई गांव में ब्याह शादी बा कहीं पूजा पाठ बा कहीं घर भोज बा कहीं जने बा बर्तन बना के देवे के बाद घर में माटी के नहीं तू जानता रू हाँ चलल जाई माटी के खदान में माटी काट के लियाल जाई बर्तन बना के जहाँ चहु पावे के बच्चे पावे जाई 10 रुपया मिली हाँ चले जय श्री राम प्रणाम प्रणाम हम हनुमान जी ना हो जय श्री राम कहत रहो अरे तो बड़ा जतन से नु प्रणाम कैले है अगर ना कहियो करत रहले हा आज कोई बनी ए काका ए बाबू का बात हो ए मर्दा तेरा हम कुछ पूछे चाहता नहीं हो ए पूछा एगो ना चार गो पूछा ए हो के हो ए ते नखी रही है लक्ष्मी हरी हमार मेहरारू के लक्ष्मी ना हो लक्ष्मी ना हो तार का की कि तोर का
हाँ ए तहार मलिकान हमार हमार मलकाइन है तोर काकी है। हम तोर काका ई तोर काकी। तू हमार काका ई काकी काकी ए काका ए काकी तू तेरा काका हमारा कुछ बर्तन चाहिए हो। कौन कौन बर्तन चाहिए? बर्तन जानते रहे कैसे चाहिए? बनारस के पंडित जी बता लो बड़ा का टीका वाला पंडित जी का चिन्ह रहो। हाँ हाँ क्या होना है घर में होना रोडों पर। अच्छा अच्छा ए बाबू 3 दिन चहले पहल बा बुझा जाओ चहले पहल बा। अच्छा अच्छा लइका के घर के पहले घर भोज बा। हाँ लइकन के जने बा। अच्छा 48 घंटा वही जाम होई वही जो जाम होई। ठीक ठीक। हां बर्तन कौन कौन बना के देवे के बा? बनारस से पंडित जी बता लो बर्तन सबरा चाहिए। बर्तन गिन लो 108 ठो कलसा चाहिए। कहा जाई 108 ठो कलसा चाहिए। वो बन जाई नु। हाँ बन जाई। 200 तक ले तैयारी कर दी हो। वो घर आ जाई। 51 गो होरिया कर दी हो। वो बन जाई। 500 तक ले घुचली कर दी। बुरबक कहीं का काहो अरे घुचली का होई रे? ए आवत आलो पंडित तक में पानी पी लो के। है ओकर घुचली नाम है, ओकर सोबरना नाम है सोबरना। हो उहा सोबरना कर दी हो। हाँ गढ़ा जाई। सारा बर्तन गढ़ा जाई सारा बर्तन के ढकनी कर दी हो। हाँ वो हो जाई। काका बर्तन लेके कब आवता रहो? चाही को 8 बजे दे दियो। 7 बजे 8 बजे ठीक बा। हम 8 बजे लेके बर्तन तारा यहाँ पहुँच जाए। एकदम पहुंच जाए। एकदम पहुँच जाए। काका तेरा का बायना हम कर नहीं दे जल्लो तेरा का बायना और रुपया एक के बार 7 दे दे। ठीक बा दे दिया भाई। काका हम घरे रही या चाहे ना रही अच्छा अच्छा तारा के द्वार पर लइकन से हम कह के जाए। हाँ हाँ तारा के द्वार पर केहू देख ली हो तारा घर के परिवार परिवार तो कहत मैं तोर से ऊपर लाल ना कह देलस तो फिर तू कहिया। देखता नहीं लोगी कि दुआरवा पर बोला के हम बर्तन चौपावा लाले लाली पिटवाई नानू लइकन से। मर जा तू नहीं तेरा का लालका धोती किलो बन अच्छा अच्छा लालका गामछा किलो बन। हाँ लालका कुर्ता किलो बने। अब पहनबो त लालका बाबा निहर ना लगबो। माने बढ़िया से खुशी से कपड़ा लता दे के विदाई कर। तहरा का विदाई करे जा। आ काकी के का देबे अपना? काकी के भेज दे इनके के घर भर मिल के पूरा पटदारी भर मिल के इनके के पहनाब जा। टीका के का पे नहीं भलोगी इनके ना पहनाब जा। कौन से पहने बे? पहनाब जा। अरे तो कहत का पहनाई बे? साड़ी पहनाए। अच्छा ठीक बा। माने दोनों बेकत के हमनी के अच्छा से विदाई होई पंडित जी के। ए काकी तार हाथ जोड़ तनी अपना काका के ले आइयो हम चलो तानी। जानते बड़ू अधिकार आदमी है कुछ कहत रहेला। हाँ लक्ष्मी हाँ, अभी बोलिए। तक अच्छा ही बताओ पप्पू सीमा कहाँ वालो हो? आवत होए। गोल लगे तनी बाबूजी खुश रह बाबू। तनी आवाज दो आवाज दो। हाँ बोला बाबू। बाबूजी इतना तेजी में इतना सवेरे कहाँ जाए की तैयारी भइल बा? बाबू अब पंडित जी के यहाँ घर भोज बा। ओ यहाँ के यहाँ चौहान जी के यहाँ पूजा बा। अच्छा अच्छा बड़ी भगवान माता जी दुर्गा माता बहुत के बाद से वहाँ के वंश कहला बानी। वहाँ के यहाँ बर्तन पहुँचाए के बाद हमने के माटी के खदान में माटी का ले जाता है बाबू। बाबूजी बोला ई कहिया ले माटी काट काट के जीवन बीती हमनी के। हम चाहते नहीं कि हम पढ़ाई लिखाई छोड़ देता नहीं। सीमा के पढ़ावल जाई एक शादी कर दिहल जाई और हम रउआ साथे मिलके ढेर माटी काटल जाई। बाप बेटा मिलके बाजार में ढेर बर्तन बेचाई घर के हमनी के परवरिश हो जाई। ना ना बाबू इतना बात मत सोचा। देखा माई अभी अभी तू समझा बाबूजी के तू समझाओ ऐसे इनका दिन पर दिन तबीयत ठीक नहीं है। माटी के डार में तू लोग माटी काढ़े जालो। मालिक की तरफ से इस सीन पर खुश होकर के निके 501 रुपया का पुरस्कार बा। हमनी की तरफ से नमस्कार बा आ रही। ठीक बा। ए सारा संसार बा जीवन सारा समाज बा
धरती और आकाश बा के गुना अकेला संसार में नाता जुड़ल बा सब प्यार में हो नाता जुड़ल बा सब प्यार में ये सारा संसार बा जुड़ल सारा समाज बा धरती और आकाश बा के गुना अकेला संसार में नाता जुड़ल बा सब प्यार में तू ही हमर बापू तू ही हमर माई तोहरा से मिलली जिंदगी हमार बा तू ही हमर माई तू ही हमर बापू तोहरा से मिलली जिंदगी हमार बा केहू ना अकेला संसार में नाता जुड़ल बा सब प्यार में हो नाता जुड़ल बा सब प्यार में हेलो इतना कौनो भी हम जिया तानी तब तक तरह देह पर परिश्रम करला के जरूरत नहीं है। इतना सिर्फ मदद का दिया लो पढ़ के स्कूल से लौटी हलो हम माटी निकाल के टोकरी में गला कर ले रहे हमरा माथ पर अलगा दी हलो हम घरे ले जाके शान सुन के माटी के बर्तन बना के जहाँ पहुँचा दे पढ़े में मन लगावा सीमा श्याम भैया दिया ओकरा पीछे में सोता। बाबूजी हमारा कहे के मतलब ही नहीं है हमरा कहे का अर्थ ही बा कि सुबह से निकली ले लो माई रउआ हमनी भाई बहन के दिल में बड़ा डर रहेला काहे कि कभी कभी ऐसा होला कि इंसान घर से सुबह निकलेला लेकिन वो वापस ना आवेला ऐसा कभी भी हो जाला बाबूजी। हमनी के 4 गो परिवार बने जा 4 गो लोग में अगर केहू भी बिछड़ जाई तो माई तू बतावा कैसे जेल जाई ऐसे कुछ ना हुई भगवान की दुर्गा जी की अगर आशीर्वाद हुई वहाँ के सबके हमनी पर दया रही तो कुछ ना हुई बाबू। अच्छा बाबूजी अब माई सुनो कल मामा ये राखी बनवावे कल राखी के दिन बा हम अपना बहन से राखी बनवाए और मामा तोहरा से राखी बनवाइए। ऐसे हम चाहते नहीं कि सौकेरे माटी कट के घरे आ जाइए हमने के आज मट खाना पे भाई इंतजार करिए ठीक बा चलो। लक्ष्मी आपन प्रभु जा पप्पू के शिवा के खाना दे दिया खिया के स्कूले भेज दिया हम चलतानी माटी के खदान में माटी निकाले हमरो खातिर कुछ खाना लेके हुई ठीक बैठ जाए जा ठीक